चले ले सजनवा लेके बहंगियानु हो। धीरे धीरे चले ले सजनवा लेके बहंगियानु हो। छठी मैया चोरा पसरी ऐनी राउर दुआरी दे दिललनवानु हो। छठी मैया चोरा पसारी ऐनी राउर दुआरी दे दिललनवानु हो। सब आईनी कर छठ के बरतियानु हो। गौआ जवार सब आईनी कर छठ के बरतियानु हो। गह गह पियारी पहिनी नरियर जोड़ा जोड़ा गिनी फलवा सजवानी हो। गह गह पियारी पहिनी नारियल जोड़ा जोड़ा गिनी फलवा सजवानी नु हो। चह चह के अंगनावा हमारो भवनवानु हो। चह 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 के अंगनावा हमारो भवनवानु हो। छठी मैया दे दिया आशीष दुखिया मंगो तानी भिख तानी के अचरावानु हो। छठी मैया दे दिया आशीष दुखिया मांगतानी भिख तानी के अचरावानु हो। रणधीर भैया के कलमवा से लिखल बा भजनवानु हो। रणधीर भैया के कलमवा से लिखल बा भजनवानु हो। और घ देई गावेला भजनवा राजीव सिंह के ललनवानु हो। छठी मैया चोरा पसारी ऐनी